हरि ओम गणानां गणपतिं हवामहे प्रियानां प्रियपतिं हवामहे निधिपतिं हवामहे वसोमं अहं जाने गर्भधमात्म जाति गर्भधं गायति तिष्ठुं जगत् अनुष्ठु पंक्त्यास बृहत् उष्णिकहागुरुचिवेदमधुताधिपदाया चतुष्पदा त्रिपदाया स्वरत्पदा विच्छन्दाया स्वच्छन्दा सुषुभि सम्यक् सोमास छन्दस आवृत सप्रमारिषय सप्तदेव्याः पूर्वेषां बन्धा मनुदृशरीरा अन्वाले वीरतो नरस्मिन् यज्जाग्रतो दूरमुदेति देवं तदुसुप्तस्य तसेवेति दूरङ्गमं ज्योतिषां ज्योतिरेकं तन्मे भारतनभाविराविवार यस्मिन् चित्तग्वं सर्वमोदं व्रजान तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु कुसारथिरस्वानि वयन् मनुक्षानने नियते विशुवीरवाजिन इव बृहस्पति संयजिरं जविष्टं तन्मे मनः शिव सङ्कल्पमस्तु हरिः ओम् सहस्रशिरिखा सहस्रपाद भूमिग्वं सर्वतः श्रीत्वा चतिष्ठदशाङ्गुलं पुरुष एविदग्वं सर्वं यद्भूतं यच्च भाव्ययम् उतामितशेषानो यदन्येनातिरोहति सीतावान्यत महिमातु जयांश पुरुष पादुष्य विश्वभूतानि श्रीपादस्यामृतं दिवि श्रीपादुधाङ्गुदीते पुरुष पादसेहा भवत् पुनः ततो व्यक्रं व्यक्रामत् साधनासने अभिततो विराट जायत विराजो अधिपुरुष सजातो अतरेश तथाधूमि मतो पुर तस्माद्यज्ञात सर्वभूतसंवृतं त्रिकदाज्ञायं वसुशासक्रे वायव्यानारण्याग्राम्ययाश्रये तस्माद्यज्ञात सर्वभूतहरि समानि जगीरे छन्दाग्वंसि जगीरे तस्माद् जायत तस्मादत्वा अजायन्त एकेशो वयादत गवोः जगीरे तस्माज्जाता अजावय संयज्ञं वहरकिं प्रोक्षण पुरुषं तेन देवा अयज्यन्त साध्या हरिषयश्रये पुरुषं व्यतदुःखतिधावकल्पय मुखं किमस्यां जयतामुदस्ता उदर्दखय मधवनायुधान्युत सत्त्वानां मामकानां मनाग्वंसे वाजिनन्युदत्थानां जयतां हन्तुहोक अस्माकमिन्द्रः समृते सुदरे अस्माकं जय ईश्वर वस्ता जयन्तु अस्माकं वीर उत्तरे भवनत्वस्माङ्गुदेवा अवताहवेकु अनेकाङ्गितं प्रतिलोभयन्ति विहानाङ्गकान्यपवे परे अभिप्रेः निर्दः तोषोकेरन्धेना मित्रा समसा स्वचन्दाम् अवशिष्टा परापतसरभ्यो ब्रह्मसग्वं गिते गच्छामि तान् प्रपद्यस्वा मामिका काञ्चननेक्षितः प्रीता जयत नर इन्द्रो वः शर्मयतु उग्रावसन्धुवावो नाधिकेया यथा दत अतो यः सेना मरुतः परेषामभ्येतिनः ओजसास्पदमान साङ्गुहूत तमसा पव्रतेन यथामि अन्योनयं न जानन् चित्रवाना सम्पतन्ति कुमार विशिखा इव तन इन्द्रो बृहस्पतिरदितिः सर्वयततो विश्वः कर्मयच्छतु मर्माणि ते वर्म छादयामति सुमत्वा राजा नृतेनानुवसाम उरुर्वीर्य वरुणस्ते